का हाजी अरे छोड़ी गवना हरि के हरिया खाली पैकेट गलत बा गरम पानी हो गरम पानी पैकेट दोसर बाबू पानी बाबू भाईगो मेहरारू अपना राजा से भी फोन कैली हिया का हो दीपक जी हां जी बोली कहत कि बियाह करा के अच्छा गौना करा के बाहर चल गिलो ओ का भइल जाना तनी का भइल मनोज जी का भइल बोली तू चली जाइबा तो हम जी अब कैसे अच्छा आपन फाटल करी जाके सियब कैसे प्रीत के गगरी सवार के रखले बनी अढ़ार के ना देवा का भइल हम पियब कैसे अच्छा सही ना वाह वाह मेहरारू कहत है का हो कि छोड़ी गवना हरी में हरिया चल कि पिया भैला गुलारी के हो फूल वाह वाह कि छोड़ी गवना हरी में हरिया चली चली कि कवन सवतिया आरी मरले बेमतिया बोला बोला आपन गुजरिया के गइलत भूल ए बिंदु मास्टर कि सुनी सुनीला गिला से जरिया सही तो पिया भइला गुलारी के हो फूल छोड़ी गवना हरी के हरी पिया भइला गुलारी के हो फूल छोड़ी गवना हरी के हरी पिया भइला गुलारी के हो फूल छोड़ी गवना हरी के हरी। और आरा से चल के हमारे दिलीप बाबू और मझियाओं से विकी तिवारी जी की तरफ से क्या बात है और नारायण जी की तरफ से बहुत बहुत पुरस्कार हमरा तरफ से लाख लाख धन्यवाद जय हो कि कवन सभतिया मरले में मतिया कवन सभतिया मरले में मतिया आपन गुजरिया के गइला तू भूल कि सुनी सुनीला दिल से जरिया सुनी सुनीला दिल से जरिया ई का हाजी अरे छोड़ी गवना हरि के हरिया पिया भइला गुलार पिया भइला गुलार के हो फूल छोड़ी गवना हरि के हरिया कवन सवतिया मरले में मतिया कवन सवतिया मरले में मतिया आपन गुजरिया के गइला तू भूल कि सुनी सुनीला दिल से जरिया सुनी सुनीला दिल से जरिया गुलारी के हो हम तो तार गई हो सुनर पार गई हो हमारा चाऊ के प्यार में समार गई हो एक खुशी रहे लगवारे एक खुशी रहे लगवारे सब की बात हाय हाय रे पंखी पिया लाडूरा हाय हाय रे गुलारी के हो मेहरारू कहत है प्रीति जी का हो
जदि बाहरा से घरे नहीं आइब पिया यदि बाहर से घर नहीं आइब पिया बाहर से घर नहीं आइब पिया सच कहतानी जिंदा न पैब पिया कहतानी जिंदा न पैब पिया कहतानी जिंदा न पैब पिया अतना सताइब पछ पछ दैब अतना सताइब पछ पछ दैब आज तेरी जदि होई जाएगी फसरी पछू ए हमारे वकील चाचा की तरफ से हजारों हजारों पुरस्कार बा तो काहे छुइए के छोड़े लाखा जनवा राजा जी काहे छुइए के छोड़े राजा जी काहे छुइए के छोड़े लाखा जनवा राजा जी जनवा लेइए के नेबो जरा बनवा होलिए के जरा बना पिया भैया दुलार के हो ओड़ी गवना हरि हरि पिया भैया दुलार के हो या भैया हरि हरि काहे रे ओ? अरे ये का हम जानत नहीं खी बट्टी बाबा हेलो। 8 पीएम 8 पीएम लावे के बाद ब्लैक डॉग सिग्नेचर बढ़िया बढ़िया क्वालिटी ले जाइए ये का कहाला 8 पीएम यूट्यूब पर वायरल होता है ये सब रेट ये सब गलत काम बा ए भाई हम उ सब ना करी ना हमरा को सब दी जानो तो हम ना जानत नहीं कि का हो गोलू भैया हम ना देख रहे कि का हो बट्टी बबली खाली पैकेट गलत बा गरम पानी हो गरम पानी पाकेट दोसर बाबू पानी बाबू बाकी कहे के बा